पार्टी बंद के करीब अराजी तनाजे पर मोटरसाइकिल सवारों की फायरिंग। यूसी चेयरमैन समेत 4 अफराद कत्ल। मकतूलीन में चेयरमैन का सिक्योरिटी गार्ड जमील, अदील और एक राहगीर शामिल। हमला आवर फरार, लाशें मुर्दा खाने मुंतकिल। आईजी का नोटिस, रिपोर्ट तलब कर ली गई। ऑरेंज लाइन मंसूबे पर सरकारी हुकाम के बाद कॉन्ट्रैक्टर्स की भी अदम दिलचस्पी। सिविल वर्क्स में गैर मामूली सुस्ती से ट्रेन दीवाने का ख्वाब बन गई। चीनी इंजीनियर्स का एतमाद मुतजलजल। पैकेज 2 और 3 के कॉन्ट्रैक्टर पर शदीद तहफ्फुज़ात। गैर संजीदा रवैये का इल्जाम। चीफ इंजीनियर LDAB ताखीर के जिम्मेदार करार। मास ट्रांजिट अथॉरिटी की रिपोर्ट सुप्रीम कोर्ट में जमा। लेस्को का कमाल, ओवर बिलिंग करके सरकारी महकमों को भी निचोड़ लिया। सरकारी महकमों और इदारों पर 98 करोड़ की ओवर बिलिंग का इंकशाफ। ज्यादातर शिकायत पायलट प्रोजेक्ट के नस्ब करदा मीटर्स पर मौसूल हुई। एक और तब्दीली, तारीख में पहली बार पंजाब में टैक्स एमनेस्टी स्कीम मुतारिफ कराने पर गौर। मुशावरत शुरू। 63 सर्विसेज पर सेल्स टैक्स नेट का दायराकार बढ़ाने की तजवीज। रजिस्टर्ड और गैर रजिस्टर्ड टैक्स गुजार एमनेस्टी स्कीम से इस्तेफादा हासिल कर सकेंगे। फखर जमान, इमामुल हक, आबिद अली, बाबर आजम, शुएब मलिक, मोहम्मद हफीज, हारिस सुहेल, सरफराज अहमद, शहजाद खान, इमाद जसीम, हसन अली, फहीम अशरफ, शाहीन शाह आफरीदी, जुनेद खान और मोहम्मद हसनैन। मिशन वर्ल्ड कप 2019 शाहीनों की कमान सरफराज अहमद के सपोर्ट। शुएब मलिक, फखर जमान, इमामुल हक, बाबर आजम, हसन अली वर्ल्ड कप टीम में शामिल। शादाब खान, इमाद वसीम, फहीम अशरफ, आबिद अली स्क्वाड का हिस्सा। हारिस सुहेल, शाहीन शाह आफरीदी, जुनेद खान और मोहम्मद हसनैन भी शामिल। मोहम्मद हफीज की शिरकत फिटनेस से मशरूत। मोहम्मद आमिर और आसिफ अली भी 17 रुकनी स्क्वाड का हिस्सा होंगे। चीफ सिलेक्टर इंजमामुल हक वर्ल्ड कप की जीत के लिए पुरअज़्म, कहते हैं 23 मई तक स्क्वाड में तब्दीली की जा सकती है। महकमा ज़राअत का माह रमजान में अवाम को रिलीफ देने का फैसला। सूबाई वजीर ज़राअत मलिक नुमान अहमद लंगड़ियाल की ज़ेरे सदारत इजलास। कहते हैं फेयर प्राइस शॉप में 20 रुपए कम दाम पर अशिया की फरोख्त होगी। बल्दिया लाहौर के इजलास में नया बल्दियाती एक्ट मुस्तरद। बल्दियाती नुमाइंदों को मुद्दत पूरी करने देने का मुतालिबा। एडमिनिस्ट्रेटर की मुमकिना तैनाती की मजम्मत। चेयरमैन यूसी 92 चौधरी तारिक की मजम्मती करारदाद कसरत राय से मंजूर। इजलास में लॉर्ड मेयर मुबश्शिर जावेद और डिप्टी मेयर्स की शिरकत। अपोजिशन लीडर डिप्टी मेयर मुश्ताक मुगल और वसीम कादिर गैर हाजिर रहे। बल्दियाती नुमाइंदों का टाउन हॉल के बाहर नए बल्दियाती एक्ट के खिलाफ मोर्चा। निजाम लपेटने की कोशिश पर भरपूर मुजाहमत का ऐलान। डिप्टी मेयर राव शहाबुद्दीन की सरबराही में हुकूमत के खिलाफ नारे। PTI धोखाबाज जमात करार। एंटी करप्शन और ऑडिट वाले बगैर इतला आते हैं, छानबीन करके चले जाते हैं। लॉर्ड मेयर मुबश्शिर जावेद कहते हैं मुंतखब अवामी नुमाइंदों को डराया धमकाया जा रहा है। हुकूमत बल्दियाती निजाम लपेटने की साजिश कर रही है। बोले 2 साल में 3 अरब 65 करोड़ के तरक्याती काम कराए, 8 माह से कोई फंड्स नहीं मिले। मुफ्त इलाज की फराहमी के हुकूमती दावे हवा में तहलील। पंजाब हुकूमत शदीद माली बहरान का शिकार। टीचिंग अस्पतालों में अद्वियात का संगीन बहरान। रवा माली साल की चौथी सहमाही का 3 अरब का बजट भी ना मिल सका। जनरल अस्पताल को 30 करोड़, जिना अस्पताल को 26, PIC को 31 करोड़ रुपए अद्वियात के लिए मिलना थे। अपोजिशन लीडर हमजा शहबाज की एक बार फिर नैब में तलबी। 22 अप्रैल दोपहर 3 बजे पेश होने की हिदायत। आमदन से जायद असासों के केस में मजीद पूछगछ होगी। उधर हमजा शहबाज की गिरफ्तारी के लिए नैब के छापों पर नून लीग का पंजाब असेंबली में तहरीक इस्तेहकाक लाने का फैसला। ख्वाजा साद रफीक और सलमान रफीक के जुडिशल रिमांड में 2 मई तक तौसीक। ख्वाजा बरादरान की आमद पर लीगी कारकुनान और पुलिस में मुठभेड़, तल्ख कलामी और धक्कम पेल। उधर दरख्वास्त जमानत पर हाई कोर्ट में भी समात। 2 रुकनी बेंच ने समात 24 अप्रैल तक मुलतवी कर दी। ख्वाजा साद रफीक कहते हैं हुकूमत खतरनाक खेल खेल रही है।
کوئی پھنے خواہ نہیں جو تنہا ملک کو گرداب سے نکال سکے۔ بدلے کی کوئی ضرورت نہیں، وقت کا انتظار کیا جائے۔ جنہوں نے آپ کو تکلیف پہنچائی ہو وہ خود اپنے آپ ہی رسوا ہو جائیں گے۔ اسد عمر کی استعفے کے بعد مریم نواز کا ٹویٹ۔ حکومت نے پاکستانی معیشت کو ناقابل تلافی نقصان پہنچایا۔ اسد عمر کے استعفے کے بعد قائد حزب اختلاف شہباز شریف کا ٹویٹ۔ وزیر خزانہ کا استعفیٰ ثابت کرتا ہے عمران خان کی ٹیم نااہل ہے۔ حمزہ شہباز کا رد عمل، کہتے ہیں عمران خان کے کھلنڈرے پن کی وجہ سے عوام آج پریشان ہے۔ خواجہ عمران نذیر بولے وزیر اعظم کا ارسطو 40 روپے لیٹر پیٹرول دینے کے جھوٹے دعوے کرتا تھا۔ ادھر وزیر اعظم اور ان کی کابینہ کے مستعفی ہونے کے مطالبے کی قرارداد پنجاب اسمبلی میں جمع۔ بارش نے کارکردگی کا پول کھول دیا۔ چونگی امر سدو شنگائی روڈ پر 24 گھنٹے سے پانی جمع۔ مسجد اور سکول کے سامنے کھڑے پانی سے اہل علاقہ کو مشکلات۔ درخواستوں کے باوجود انتظامیہ کے کان پر جوں تک نہ رینگی، اہل علاقہ کا الزام۔ ہیلمٹ کی پابندی محفوظ سفر کی ضمانت۔ شہر کے ہسپتالوں میں ہیڈ انجری کے مریضوں میں غیر معمولی کمی۔ 7 ماہ میں بغیر ہیلمٹ 8,90,000 چالان، 1 کروڑ جرمانہ جمع۔ ٹریفک حادثات پر قابو پانے کے لیے بڑا فیصلہ۔ لاہور کی اہم شاہراہوں پر بسوں اور موٹر سائیکلوں کے لیے الگ لین مختص کی جائے گی۔ آسمان کو چھوتی فضائی ٹکٹس کی قیمتوں نے عوام کو چکرا کے رکھ دیا۔ ایئر لائنز کے فضائی ٹکٹس کی قیمتوں میں از خود اضافہ۔ ٹریول ایجنٹس اور کاروباری شخصیات کو بھی پریشانی کا سامنا۔ پنجاب یونیورسٹی میں ایپکا کو تقریب حلف برداری سے روکنے پر احتجاج۔ مشتعل احتجاجی ملازمین نے ایڈمن بلاک کا دروازہ توڑ دیا۔ انتظامیہ نے گیٹ بند کر کے طلبہ اور ملازمین کا داخلہ بند کر دیا۔ آل پاکستان کلرک ایسوسی ایشن مطالبات کی منظوری کے لیے سڑکوں پر۔ پنجاب اسمبلی کے سامنے احتجاجی مظاہرہ۔ تنخواہوں میں 100% اضافے کا مطالبہ۔ ادھر سرکاری انجینئرز کا احتجاجی دھرنا 10ویں روز بھی جاری۔ سیکریٹریٹ ملازمین کا چیف سیکریٹری دفتر کے سامنے احتجاج۔ ملازمین کا ہاؤس ریکوزیشن اور سیکریٹریٹ الاؤنس 100% کرنے کا مطالبہ۔ نئی جوڈیشل پالیسی کے خلاف ماتحت عدالتوں میں آج ہفتہ وار ہڑتال۔ وکلا عدالتوں سے غیر حاضر۔ مقدمات کی سماعتیں متاثر۔ پنجاب بار کونسل اور لاہور بار ایسوسی ایشن کی جانب سے ہڑتال کی حمایت۔ شہر میں ہوائی فائرنگ کرتے ویڈیو بنانا فیشن بن گیا۔ گجرپورہ کے علاقے میں بھی ہوائی فائرنگ کی ویڈیو سامنے آ گئی۔ ہوائی فائرنگ کی وجہ سے علاقے میں خوف و ہراس۔ فوٹیج ہونے کے باوجود ملزم کو گرفتار کرنا پولیس کے لیے بڑا چیلنج بن گیا۔ پہلے بہت مزہ آتا تھا لیکن اب یہاں پر جانور بہت کم ہو گئے ہیں۔ میری گزارش ہے گورنمنٹ سے کہ یہاں پر جانور لائے جائیں۔ پنجرے ہوتے ہیں وہ خالی پڑے ہوتے ہیں اور بجائے اس کے کہ بچے جانوروں کو دیکھ کر محظوظ ہوں، ان کے بارے میں معلومات حاصل کر سکیں، وہ اس کو دیکھ کر مایوس ہو جاتے ہیں۔ لاہور زو میں ایک ہی ایلیفنٹ تھا جس کا نام سوزی تھا اور وہ اب نہیں رہا۔ چڑیا گھر میں اب وہ رونق نہیں ہے جو پہلے ہوتی تھی۔ انکل سی ایم چڑیا گھر کے خالی پنجرے پھر سے آباد کر دیں۔ سٹی 42 کی لاہور زو بحالی مہم میں ڈسپیئرڈ اسکول کے طلبہ بھی سرگرم۔ مزید سینکڑوں بچوں نے وزیر اعلیٰ پنجاب کے نام درخواست پر دستخط کر دیے۔ تعداد ہزاروں تک پہنچ گئی۔ بلیک پینتھر، سفید شیر، سفید ہرن، شتر مرغ، زرافہ اور دیگر جانور منگوانے کا مطالبہ۔ ادھر لاہور سفاری زو میں سفید شیرنی کے ہاں بیک وقت 6 بچوں کی پیدائش۔ 4 بچے صحت مند، 2 پیدائش کے چند گھنٹے بعد ہی چل بسے۔ پنجاب اسمبلی کی پبلک اکاؤنٹس کمیٹی 2 کے اجلاس میں فائنانس سیکرٹری کی غیر حاضری۔ چیئرمین کمیٹی یاور عباس بخاری کا اظہار برہمی۔ کہتے ہیں بیوروکریسی عزت نہیں کرے گی تو ہمیں بھی کوئی حق نہیں عزت کریں۔ جو محکمہ سرکار سے پیسے لیتا ہے اس کا آڈٹ ضرور ہوگا۔ وزیر اعلیٰ پنجاب سے صوبائی وزراء اراکین قومی و صوبائی اسمبلی کی ملاقاتیں۔ کہتے ہیں ملک کو مقروض کرنے والے کس منہ سے رہنمائی کا دعویٰ کر سکتے ہیں۔ بولے کرپشن کرنے والے پیچھے رہ جائیں گے، قوم آگے بڑھے گی۔ گورنر پنجاب چودھری محمد سرور کی کینیڈا میں سکھ لیڈروں سے ملاقات۔ برامنٹن گردوارے آمد پر میزبانوں کو کرتارپور راہداری کھولنے سے متعلق پیش رفت سے آگاہ کیا۔
कायम मुकाम गवर्नर चौधरी परवेज इलाही से मुशीर वजीर आला पंजाब ऑन चौधरी की मुलाकात, मौजूदा हालात और अहम सियासी अमूर पर तबादला ख्याल किया गया। अब्दुल सत्तार ईदी ने 99% कामयाबी की वजह बिल्किस ईदी को करार दे दिया। इंतहाई नाकाबिल यकीन खातून बिल्किस ईदी पर कहानी लिखने जा रही हूँ। मियां शहबाज शरीफ की अहलिया तहमीना दुरानी का बिल्किस ईदी के बारे में ट्वीट। सिख यात्रियों की बजरिया ट्रेन ननकाना से लाहौर आमद, प्लेटफॉर्म नंबर 2 पर सिक्योरिटी के सख्त इंतजामात। 1800 सिख यात्री 3 स्पेशल ट्रेनों पर लाहौर पहुंचे, 2 रोज लाहौर में कयाम करेंगे। गुरुद्वारा डेरा साहब में मजहबी रसूमात समेत सेमिनार में शिरकत करेंगे। हेल्थ अथॉरिटी के जेरे एहतमाम लेडी हेल्थ सुपरवाइजर कन्वेंशन, डॉक्टर यास्मीन राशिद की जानिब से लेडी हेल्थ सुपरवाइजर्स के लिए इनाम का ऐलान। कहती है 22 से 25 अप्रैल तक पोलियो मुहिम जारी रहेगी। डीसी साले सेहती कन्वेंशन में खुसूसी शिरकत। जो बच्चे बच्चियाँ इम्तिहानात में मसरूफ़ हैं, दे चुके हैं, देने वाले हैं, सबको कामयाबियाँ नसीब फरमा या रब्बल आलमीन या अरहमर राहिमीन। पूरी दुनिया में जहाँ कहीं मुसलमान मजलूम हैं, सबकी मदद फरमा। हजरत दाता गंज बख्श रहमतुल्लाह अलैह के दरबार पर शब जुमा की मुनासबत से दुआ, अकीदतमंदों की कसीर तादाद में शिरकत। नायब खतीब जामिया मस्जिद दाता दरबार मुफ्ती फैसल जमाती ने मुल्क की सलामती के लिए खुसूसी दुआ कराई। मुस्लिम लीग नून के रहनुमा मलिक फैसल अयूब खोखर की 28वीं सालगिरह की तकरीब। मलिक अफजल खोखर, अली परवेज मलिक, मेयर लाहौर, कर्नल रिटायर्ड मुबश्शिर जावेद, सैफुल मुलूक खोखर, चौधरी परवेज इकबाल जट समेत दीगर ने शिरकत की। कश्मीर का हर नौमौलूद पहला लफ्ज आज़ादी अदा करता है। मिशाल मलिक का यूनिवर्सिटी ऑफ मैनेजमेंट एंड टेक्नोलॉजी में कश्मीर के मौजू पर खिताब। कहती हैं तहरीके आज़ादी कश्मीर को दबाया नहीं जा सकता। मिशाल मलिक को यादगारी शील्ड से भी नवाजा गया। पाकिस्तान होम्यो मेडिकल कॉलेज अस्पताल मोहम्मद नगर में 2 रोजा फैमिली हेल्थ फेस्टिवल, फ्री चेकअप और अद्वियात फराहम की गयी। तलबा की जानिब से पंजाबी मुबाहिसे, ड्रामे, नगमों के मुकाबले और दीगर परफॉर्मेंसेस का भी मुजाहिरा किया गया। मुसव्विरा ज़ेबुन्निसा की ग्लास आर्ट वर्क की नुमाइश, शीशे पर मुनफरिद काम, खूबसूरत कुरानी आयात, नक्शो निगार, मुख्तलिफ रंगों में ढली खातून, सूफीज़म सब एक बढ़कर एक शाहकार। MPA नीलम हयात, अदाकार राशिद महमूद, DG प्लाक, सदफ समेत लोगों की बड़ी तादाद में शिरकत। अलहमरा आर्ट सेंटर में 2 रोजा कैलाश मेले का आगाज। पहले रोज वादी कैलाश की सकाफत और रवायात को नुमाया किया गया। खूबसूरत सकाफती रंग से हाजरीन खूब महजूज हुए। वादी कैलाश की मसनूआत और खाने भी पेश किए गए।